नमस्कार, टॉप रिपोर्टर के दिन भर के टॉप 10 खबर म आप मन के स्वागत हे। आज के पहली खबर, 100 फीट के बनही घेर, 16 घंटा तक नर्तक मन ह कर सकही कला के प्रदर्शन। 1 दिसंबर को लाल बहादुर शास्त्री स्कूल मैदान म 41वां राउत नाचा महोत्सव के धूम रही। एमा करीब 16 घंटा तक यदुवंशी 100 फीट के घेरा म अपन कला के प्रदर्शन करही, जेमा 100 से भी ज्यादा दल के नर्तक ह शामिल होही। दूसरा बड़ी खबर हे, प्री स्कूल, प्ले स्कूल खोले बर अब लेना होही मान्यता। छत्तीसगढ़ म हरियाणा के तर्ज म अब प्री व प्ले स्कूल बर मान्यता लेना पड़ही। नर्सरी से लेकर KG1 व KG2 के कक्षा के संचालन भी बिना मान्यता के नहीं हो सके। अब तक ए कक्षा बर कोई मापदंड नहीं रहिस। तीसरा बड़ी खबर हे, रायपुर धमतरी फोर लेन कंपनी दिवालिया। धमतरी फोर लेन निर्माण कंपनी GKC NPA दिवालिया होए के कगार म पहुंच चुके हे। टेंडर के नियम अउ शर्त के हिसाब से अभी तक 20 फीसदी ही काम पूरा नहीं हो पाए हे। एकर बीच महीना से भी काम ठप हो गे हे। भारत म लॉन्च होही 5G SIM, 20 रुपया म मिलही सब कुछ फ्री। जल्द ही 5G SIM launch करे बर जात हे। एकर बर कंपनी के तरफ से टेस्टिंग जारी हे। मीडिया रिपोर्ट के मुताबिक, ए सिम के शुरुआती कीमत 20 रुपया हे, जेमा यूजर ला अनलिमिटेड कॉलिंग, 5G speed समेत सब कुछ 3 महीना बर फ्री में मिलही। रिपोर्ट के माने त ए सिम ला अगले साल पेश करे जा सकत हे। रिपोर्ट के मुताबिक, चीन म 5G ला 2019 में लॉन्च करे जाही, जबकि भारत म एला 2020 में पेश करे जाही। पांचवा बड़े खबर हे, 3 दिन म कर ले यह काम, नहीं तो बंद हो जाही आप मन के ATM card. यदि आप मन के पास देश के सबसे बड़े सरकारी बैंक भारतीय स्टेट बैंक के ग्राहक हो, त जल्द ही अपन ATM card बदल ले। बैंक ह कहे हे कि जो ग्राहक 28 नवंबर तक अपन मैग्नेटिक चिप वाला कार्ड ल नहीं बदलही, ओकर ATM card block कर दे जाही। ए संबंध म बैंक के ओर से ग्राहक मन ल SMS भेज के भी जानकारी दे जात हे। एकर बर SMS म ग्राहक मन से कहे जात हे कि वह 28 नवंबर तक अपन मैग्नेटिक चिप वाला कार्ड ल बदल के EVM chip वाला कार्ड ले ले। छठवां बड़ी खबर हे, आज पहली बार देश के सबसे बड़े अदालत सुप्रीम कोर्ट जाही PM Modi. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रविवार के पहली बार देश के सबसे बड़े अदालत यानी सुप्रीम कोर्ट म दाखिल होही। प्रधानमंत्री मोदी आतंकवाद, मानव तस्करी अउ ड्रग्स स्मगलिंग के रोकथाम बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिम्सटेक यानी बंगाल की खाड़ी के देश के मुख्य न्यायाधीश से सीधा बात करही। यह पहला अवसर होही जब कार्यपालिका के प्रमुख प्रधानमंत्री मोदी न्यायपालिका के प्रमुख मुख्य न्यायाधीश रंजन गोगोई के साथ सुप्रीम कोर्ट म बैठक करही। सातवां बड़े खबर हे, प्रियंका चोपड़ा अउ निक जोनस ह PM Modi ला शादी बर करही इनवाइट। पिछले कुछ दिनों से प्रियंका चोपड़ा अउ ओकर मंगेतर निक जोनस राजधानी नई दिल्ली म मौजूद हे। प्रियंका दिल्ली में अपन film the sky is pink के शूटिंग करत रहिस। कहे जात हे कि निक जोनस दिल्ली म इसलिए आए हे ताकि वह प्रियंका के साथ अपन शादी बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला इनवाइट कर सके। आठवां बड़े खबर हे, इलेक्ट्रॉनिक गाड़ी ही दौड़ पाही सड़क म, लंदन मॉडल अपनाए बर जात हे भारत सरकार। टैक्सी के रूप म काम करे वाले ओला उबर के इलेक्ट्रॉनिक या हाइब्रिड कार ही सड़क म चल पाही। सरकार ओकर बर चरणबद्ध तरीका से अपन गाड़ी ला हाइब्रिड व इलेक्ट्रॉनिक मोड म लाए बर कहे जात हे। ट्रांसपोर्ट विभाग ए मामला म पूरा योजना तैयार करत हे। सरकार दिल्ली के बाद अब बनारस व पुणे में इलेक्ट्रॉनिक कार ला चलाए बर जल्द ही इलेक्ट्रॉनिक कार के थोक खरीदारी करही। आठवां बड़े खबर हे, भारत के ए शहर म लगही वीवो के फैक्ट्री, 25,000 ला मिलही जॉब। स्मार्टफोन बनाए वाले कंपनी वीवो इंडिया ह भारत में दो चरण म 7,000 करोड़ रुपया के इन्वेस्टमेंट के घोषणा करे हे। पहली चरण म वीवो इंडिया ल यमुना एक्सप्रेसवे औद्योगिक विकास प्राधिकरण अउ गौतम बुद्ध नगर म फैक्ट्री लगाए बर 169 एकड़ भूमि आवंटित करे हे। ए पर 3,500 करोड़ रुपया के इन्वेस्टमेंट के घोषणा करे हे। पहले चरण म बनने वाले फैक्ट्री म लगभग 25,000 जॉब क्रिएट होही। एमा 30 प्रतिशत नौकरी स्थानीय लोग ला दे जाही, लेकिन कुशल एवं योग्य स्थानीय लोग मन ला प्राथमिकता दे जाही। नौवां बड़े खबर हे, आप मन भी खोल सकथो CNG station, सरकार देही 10,000 नए लाइसेंस। बढ़त प्रदूषण अउ तेल के ज्यादा कीमत के वजह से देश म CNG gas से चले वाले गाड़ी के संख्या लगातार बढ़त जात हे। सरकार ह जहां क्लीन एनर्जी पर फोकस बढ़ात हे, ऑटो कंपनी भी क्लीन फ्यूल से चले वाले वाहन के ओर शिफ्ट करत हे। ऐसे में अपन CNG pump शुरू करना बड़े मुनाफा के सौदा साबित हो सकत हे। अगर आप भी CNG pump खोलना चाहत हो, त आपके पास सुनहरा मौका हे। सरकार अगले कुछ साल म देश भर में CNG pump बर करीब 10,000 नए लाइसेंस दे बर जात हे। अउ ऐसे न्यूज़ बर आप मन हमर न्यूज़ चैनल topreporter.co ला सब्सक्राइब कर सकथो। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस त लाइक करो और शेयर करो। धन्यवाद।